अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूँ सब खैरियत से होंगे। आज हम घूमने आए थे किला रोहतास पे, तो मैंने सोचा क्यों ना एक व्लॉग बनाया जाए। इस व्लॉग में किला रोहतास से रिलेटेड तमाम इंफॉर्मेशन आपके साथ शेयर की जाए कि जो कुछ हिस्ट्री में था, यहाँ पे क्या क्या देखने को मिलता है। और मौसम भी आप देख सकते हैं कि हल्की हल्की बारिश हो रही है और ये खूबसूरत नज़ारे। तो अगर इस व्लॉग में किसी किस्म की कोई कमी रह जाती है या कोई चीज़ ऐसी होती है जो मैं व्लॉग में बताना भूल जाऊं या कोई मिस्टेक हो जाती है, चूँकि आप सभी को पता है कि मेरा फर्स्ट व्लॉग है, तो आपने मुझे बताना है कि मुझे अपने व्लॉग्स को कैसे बेहतर करना चाहिए और इसमें क्या इम्प्रूवमेंट करनी चाहिए। चलिए हम शुरू करते हैं अपने व्लॉग। तो हम किले के अंदर आ चुके हैं। तो सबसे पहले जो प्लेसेस हमने आज विजिट करनी है उनके नाम क्या है, आइए मैं आपको दिखाता हूँ। सबसे पहले हम विजिट करेंगे सोहेल गेट, उसके बाद बड़ी बाउंड्री, उसके बाद सन गेट, उसके बाद पीपल वाला गेट, तल्ला मूरी गेट, उसके बाद ये है, उसके बाद म्यूजियम। और ये दोनों चीजें आपको नहीं देखने को मिलेंगी। उसके बाद आपको मिलता है सोहेल गेट। आज हम इन चीजों को विजिट करते हैं, तो चलिए स्टेप बाय स्टेप हम तमाम चीजों को विजिट करना स्टार्ट करते हैं। हम आ चुके हैं सोहेल गेट के बैरूनी रास्ते की एंट्रेंस पे। तो सोहेल गेट की जो खूबसूरती है, इसको तराश के जो चीज़ें लगाई गई हैं, इनमें सबसे पहले बात कीजिए, आप ऊपर विंडोज़ को देख सकते हैं और आप देख सकते हैं कि इसकी ऊंचाई कितनी ज़्यादा है। इसकी ऊंचाई के सामने हम छोटे चूंटी की तरह महसूस होता है कि इतनी बड़ी एंट्रेंस है इसकी। इसमें जो दीवारों की ऊंचाई है उसके बारे में कहा जाता है कि ये तकरीबन 100 से 150 फीट की ऊंचाई पे मबनी है। तो वो जो आपको डोर और कुछ ऐसी चीज़ें जिनमें सुराख नज़र आ रहे हैं, जहाँ पे जब जंग होती थी तो वहाँ से तीर अंदाज छुप कर बाहर जो जंग लड़ने वाले होते थे उनसे लड़ते थे या उन पे वार करते थे। तो यहाँ से हमारा सफ़र शुरू होता है किले के अंदरूनी मनाज़र की तरफ। तो मेरा कैमरामैन आगे की तरफ बढ़ रहा है, तो आप देख सकते हैं इस सोहेल गेट की जो ऊपर जगह है एंट्रेंस के ऊपर, यहीं पे इसका म्यूज़ियम बनाया गया है। म्यूज़ियम आर्जी तौर पर बंद है, वहाँ पे हम विज़िट नहीं कर सकते। जैसा कि मैंने आपको स्टार्ट में बताया था कि 2 चीज़ों पे हम नहीं जा सकेंगे। तो मैं आ चुका हूँ सोहेल गेट के अंदरूनी तरफ। तो आप देख सकते हैं कि ये गेट कितना बड़ा है। इसी गेट के ऊपर म्यूज़ियम है, जिसको आप शेर शाह सूरी म्यूज़ियम भी कह सकते हैं, लेकिन वहाँ पे अभी एंट्रेंस बंद है तकरीबन। वहाँ के एक मकामी से मैंने पूछा तो वो कहते हैं तकरीबन 3 साल से म्यूज़ियम बंद है। तो इन दीवारों को मैंने अपना कैमरामैन को इशारा किया था कि किले की दीवारों का नज़ारा करवाए। ये तकरीबन 100 से 150 के फीट की ऊंचाई पर मबनी है। तो हर दीवार की थोड़ी से आगे चलने के बाद आपको सीढ़ियाँ नज़र आती हैं जहाँ से आप ऊपर जा सकते हैं। तो ये किले का अंदरूनी मंजर था। अब हमारा सफ़र शुरू होता है बड़ी बावली की तरफ, जहाँ पे किले के जानवर, किले के जो रहने वाले लोग होते थे, जहाँ से पानी लेते थे और जहाँ पे जानवरों को पानी पिलाया जाता था। लेकिन यहाँ पे सबसे खूबसूरत बात यह है कि आप देखेंगे कि जानवरों को पानी, ज़ाहिर सी बात है बड़ा लश्कर होता था तो पानी पिलाना मुश्किल काम होता था, लेकिन उसके लिए यहाँ पे कुछ इस तरह से इस कुएँ को, बावली को बनाया गया है जिसमें जानवर खुद जाके वहाँ पे पानी पी सकते थे और इंसान भी नीचे जाकर जानवरों को पानी पिला के ऊपर आ सकते थे। तो हम आ चुके हैं इसकी मेन एंट्रेंस के पास। तो हमारा जो दूसरा विजिटिंग पॉइंट है ये है बड़ी बावली, जैसे कि मैंने स्टार्ट में आपको बताया था। तो मैं आ चुका हूँ इसके ऊपर। इसके बारे में भी कहा जाता है, मुझे कंफर्म तो नहीं है, लेकिन काफ़ी ज़्यादा इसकी सीढ़ियाँ थी। सीढ़ियाँ मैंने जो पर्सनली गिनी थी, उसके बाद आगे मैं भूल गया था, 100 से ज़्यादा सीढ़ियाँ थी। तो आप देख सकते हैं ये कितनी गहराई में जाती है। इसकी एक तो ऊपर कुआं है, कुएं के साथ इस तरह से गहराई में जाने का मतलब ये होता था या मकसद ये होता था कि जो जानवर होते थे, जो घोड़े होते थे, अब इतना बड़ा लश्कर होता था तो उनके लिए पानी ऊपर निकालना कुएं से मुश्किल काम होता था। तो ये जो सीढ़ियाँ होती थी, इन सीढ़ियों के ज़रिए जानवर नीचे जाकर पानी पी सकते थे और पानी पी के ऊपर आ सकते थे, जहाँ तक भी उन वक्तों में पानी हुआ करता था। अभी मैंने सीढ़ियों को नीचे जाकर देखा, वहाँ पे पानी मौजूद था। आगे उसके बारे में मालूम नहीं है कि वो कितना गहरा था, लेकिन कुछ पानी मौजूद था। कुछ इसके हिस्से जो थे वो टूट चुके थे, लेकिन यहाँ पे आके दीवार ख़त्म हो जाती थी, आगे पत्थर की तराशी हुआ कुआं आ जाता है। तो आप देख सकते हैं पानी मौजूद है और कुछ लोग यहाँ पे आते हैं, विज़िट करते हैं। यहाँ पे पानी की बोतलें और उसके बाद कोल्ड ड्रिंक्स, उसके बाद चिप्स वगैरह के जो रैपर्स होते हैं वो फेंक के चले जाते हैं, तो उसके लिए सबसे बुरा लगता है। तो नेक्स्ट हम जो प्लेस विज़िट करने वाले हैं ये है सोहेल ख़ान गाज़ी। तो ये सोहेल ख़ान गाज़ी दरबार है। इस दरबार के अंदर हम चलते हैं। तो इनकी पैदाइश कब हुई थी, इनकी वफ़ात कब हुई थी, उसके बारे में भी हम बात करेंगे।
तो ये मेन इंटरेस्ट है। इस इंटरेस्ट के पास आते ही हमें ऐसे महसूस होता है कि जैसे हम 20वीं सदी में नहीं कि कहीं पीछे 15वीं सदी में आ चुके हैं। तो एंट्रेंस आप देख सकते हैं कितनी खूबसूरत है। इतने सदियों में ज़लज़ले आए, बहुत कुछ हुआ, लेकिन ये दीवारें अपनी असली हालत में अभी तक मौजूद है। तो हम यहाँ पे अंदर चल रहे हैं। राइट साइड पे हमें जो सीढ़ियाँ नज़र आई थी, इन सीढ़ियों के ऊपर मैं गया था, लेकिन आगे इसका रास्ता बंद था। आगे ये रास्ता जो मिलता था वो जाके टच होता था म्यूज़ियम के साथ, जो कि बंद कर दिया गया है। तो इसके लिए यहाँ पे एक एंट्रेंस आती है, यहाँ पे शायद दिए जलाए जाते थे, यहाँ पे कुछ ऐसी थी। उसके बाद मैंने यहाँ से वीडियो को स्टॉप कर दिया था। अब अगेन से हम आ चुके हैं अंदर इस दरबार के। तो दरबार की बात की जाए तो यहाँ पे लिखा हुआ है कि फातिहा पढ़ें और वलियों के वसीले से अल्लाह से मदद मांगें। ये दरबार है सोहेल खान गाजी की। तो आप इसका जो इस मकबरे को, इस जो रूम है, इसको देख सकते हैं। अब हम देखते हैं इनकी तारीख़ वफ़ात आपके सामने आ चुकी है। तारीख़ वफ़ात की बात की जाए वो आपको नज़र आती है 1597 को ये वफ़ात पा गए थे। तो इसकी एंट्रेंस भी क्लियर हो चुकी। अब हम चलते हैं अपने नेक्स्ट पार्ट की तरफ। अभी हमने विजिट की थी सोहेल गेट की एंट्रेंस के राइट साइड वाली जगह। अब हम आए हैं सोहेल गेट की लेफ्ट साइड वाली जगह। यहाँ पे हम देखेंगे कि यहाँ पे हमें कौन सी तारीखी चीजें और कौन सी तारीखी बिल्डिंग्स देखने को मिलती हैं। तो हमारा कैमरामैन आपको इसका व्यू करवाएगा कि अब इसके राइट साइड पे कौन कौन से व्यूज हमें अवेलेबल हैं। तो चलिए इनको स्टेप बाय स्टेप एक्सप्लोर करना स्टार्ट करते हैं। अभी हमें एक रूम मिला है, इसके बारे में मुझे पता तो नहीं है कि ये किस तरह का क्या है। आपको अब मैं ये रूम विजिट करवाता हूँ। हम चेक करते हैं कि आज से हिस्ट्री के मुताबिक आपको डेट नजर आ रही होगी साइड पे कि उस तब यहाँ पे रूम्स कैसे हुआ करते हैं। चलिए आपको मैं विजिट करवाता हूँ। यहाँ से हमारा सफ़र दोबारा स्टार्ट होता है। तो आप देख सकते हैं कि यहाँ पे भी कुछ ऐसे हमें मंजर देखने को मिल रहे हैं जो कि हमें तारीख़ की जो कुछ यादें हैं वो ताज़ा करते नज़र आते हैं। यहाँ पे कुछ वक्तों में ऊपर यहाँ पे भी छत हुआ करती थी जो गुजरते वक्त के साथ गिर गई है, लेकिन कुछ छत मौजूद है। हम इसके अंदर चलते हैं। अंदर हमें एक ही रूम मिलेगा। उस रूम के बारे में अगर आपके पास इंफॉर्मेशन है वो क्या था, उसके बारे में क्या था, तो आप मुझे कमेंट सेक्शन में बता सकते हैं। तो हम अपना जो सफ़र है वो रूम की तरफ जारी रखे हुए हैं। सो हम आ चुके हैं रूम पे। इसकी जो छत है वो गिर चुकी है और धूप काफ़ी ज़्यादा अंदर आ रही है। जब तो आपको मैं विज़िट करवाता हूँ इसके अप डाउन सब जगहों का। तो ये इसका अंदरूनी मंजर है। सो अब हम चलते हैं यहाँ से बाहर चल के हम देखते हैं कि हमें नेक्स्ट पार्ट कौन सा विज़िट करने को मिलेगा। चलो हो गया। सो हमने अभी रूम को विजिट किया। अब ये आप देख सकते हैं कि ऊपर जो आपको ये एक मकबरा या बैठने वाली जगह नजर आ रही है, ये वो जगह है जहाँ के बारे में मशहूर है कि जब गर्मियों के दौरान ये सबसे ऊंची एक कोई मकबरा या कमरा आप कह सकते हैं उस दौर का तर्ज तमीर का बनाया गया है, जहाँ पे तब के हाजरे वक्त जो शहजादी होती थी या महारानी आप कह सकते हैं, वो गर्मियों में हवा लगवाने के लिए यहाँ पे बैठा करती थी। तो हम ऊपर चलते हैं और विजिट करते हैं कि वहाँ से हमें व्यू कैसा नजर आता है। हमारा सफ़र दोबारा से स्टार्ट होता है उस जगह पे जिस जगह पे एक वक्त ऐसा था जहाँ पे सिर्फ़ और सिर्फ शाही लोगों को आने की इजाज़त थी, जिसकी तरफ कोई आम इंसान नहीं आ सकता था। आज हमें ये वीरान हवेलियाँ, ये वीरान जगह इस बात का सबूत दिलाती हैं कि इंसान चाहे जितना भी बड़ा हो जाए, जितना भी ऊंचा हो जाए, एक ना एक दिन उसने मिटना होता है और उसकी जो भी शान व शौकत होती है वो एक खंडरात में बदल जाती है। खैर, हम आ चुके हैं इसके ऊपर। यहाँ से ये छत थोड़ी सी गिरी हुई मुझे नजर आई, जहाँ पे जैसे कि हमारे घरों के सामने बैल्कनी होती है या फिर हमारे घरों के सामने जो शेड होता है डबल स्टोरी के ऊपर, इसी तरह का मुझे ये कुछ शेड महसूस हुआ कि जहाँ पे आने के बाद यहाँ से हमें पूरे इलाके का नज़ारा नज़र आता था। किले की हर जगह आप खुद भी नज़ारा देख सकते हैं। वो सामने फांसी घाट है, उसके बाद वो किले के हिस्से हैं, काफ़ी सारे हिस्से हमें यहाँ पे देखने को मिलते हैं। सो अब हम चलते हैं इस के अंदर, इस रूम के अंदर चलते हैं और देखते हैं कि हमें रूम की चारों जो खिड़कियां हैं, जो विंडोज़ हैं, उनकी तरफ से हमें कौन कौन से नज़ारे और किस तरह के व्यू मिलते हैं। फिर हम यहाँ पे बैठेंगे और बैठ के कुछ देर अपनी जो है कोल्ड ड्रिंक्स पिएंगे। और उनको मैं एक सबसे रिक्वेस्ट करूँगा कि आप जब भी यहाँ पे आते हैं कोल्ड ड्रिंक्स या आपके जो भी चीज़ें होती हैं खाने पीने की, उनको खाने के बाद उन शापर्स को, रैपर्स को उठा के साथ वापस ले जाया करें और किसी डस्टबिन में फेंक दिया करें।
تو یہاں پہ ہم آپ کے سامنے اس روم کو وزٹ کر رہے ہیں. تو یہاں پہ ہم اب بیٹھیں گے. بیٹھنے کے بعد آپ کو میں یہاں سے نظارہ کرواتا ہوں جہاں سے اس وقت کی حاضر دور کی کوئن بیٹھ کے نظارہ کیا کرتی تھی یا شاہی لوگ یہاں سے بیٹھ کے نظارہ کیا کرتے تھے. تو ان کے سامنے اس وقت جو ان کی آنکھ منظر دیکھتی تھی آج ہم سب کی آنکھ سے وہی منظر دیکھ رہی ہے. تو ہم یہاں پہ بیٹھ چکے ہیں. اب ہم نیکسٹ پارٹ کی طرف چلتے ہیں. تو ہم نے ایک یہ انٹرنس دیکھی ہے، جو انٹرنس ہم نے آپ کو بتائی تھی کہ جو مہارانی یا شہزادی آپ کہہ سکتے ہیں اس کے بیٹھنے کی جگہ کے ساتھ ہی ہے. یہاں پہ ہمیں آ کے لگتا ہے کہ یہاں پہ بہت کم لوگ آتے ہیں، یہاں پہ رستہ بھی نہیں ہے. تو میرا کیمرہ مین آپ کو رستہ دکھائے گا جو کہ تقریباً ختم ہو چکا ہے، جو شاید پہلے والی پرانی حالت میں موجود ہے. تو ہم اس کو کنٹینیو کرتے ہیں اور دیکھتے ہیں کہ یہ کہاں جاتا ہے. آگے ہمیں سامنے کچھ نظر آ رہی ہیں، بلڈنگز ہیں، چھوٹی موٹی جو چیزیں بنی ہوئی ہیں، ہم ان کو ایکسپلور کرتے ہیں اور یہ رستہ تقریباً نہ ہونے کے برابر ہے. تو ہم یہاں سے اپنے سفر کو کنٹینیو کرتے ہیں. اب ہم اپنا سفر دوبارہ سے جاری رکھتے ہیں اس جگہ کی طرف جہاں پہ کوئی بھی نہیں آتا. یہاں پہ ایک تو رستہ اس طرح کا تھا جیسے وہاں پہ کبھی کوئی بھی نہیں آتا، اور یہاں کے بارے میں مجھے تجسس تھا کہ ہمیں وزٹ کرنا چاہیے کہ یہاں پہ ہمیں کون سی جگہ اور کس طرح کی جگہ دیکھنے کو ملیں گی. سو ہم آ چکے ہیں کہ یہ میرے خیال میں وہ جگہ ہے جہاں پہ ٹورزم یا ٹور کرنے والے لوگ نہیں آتے. یہاں پہ قلعے کی دیواریں ختم ہو جاتی ہیں اور ختم ہونے کے بعد یہ ایکسٹرا سائڈ پہ ہمیں کچھ جگہ دیکھنے کو مل رہی ہے. سو ہمیں سامنے کچھ رومز دکھ رہے ہیں، تو ہم رومز کو بھی وزٹ کرتے ہیں کہ وہاں پہ ہمیں کیا دیکھنے کو ملتا ہے. تو آپ کے ساتھ اور میرے ساتھ کیمرہ مین کے ساتھ ہم تمام چیزوں کو وزٹ کرتے ہیں. تو آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ کچھ ایسی چیزیں بنی ہوئی ہیں جیسا کہ شاید یہ جو قلعے کا پانی آتا تھا، جو یہاں پہ پانی ہوتا تھا، وہ پانی وہاں سے بہہ کر یہاں سے انڈر گراؤنڈ ہو کر نیچے سے نکل جاتا ہے. تو آپ کو میں کچھ اور دکھاتا ہوں. یہاں پہ آپ کو سیڑھیاں نظر آئی رہی ہوں گی، میرا کیمرہ مین آپ کو دکھائے گا. اور اس کے بعد یہاں آگے بھی ہمیں ایک سیڑھیوں کا رستہ نظر آیا، لیکن اس کے ساتھ ایک کنواں موجود تھا. کنویں کو میں نے دیکھا تھا، یہ کافی گہرائی میں تھا. یہ وہ باولی تھی یا یہ جو وہ کنواں تھا جہاں سے شاہی لوگ پانی بھرا کرتے تھے. تو اس کے ساتھ سامنے ہمیں کچھ برآمدہ ٹائپ جگہ نظر آئی یا کچھ اس طرح کی جگہ تھی. تو ہم نے اس طرف اپنا سفر جاری رکھا. ساتھ ہی ہمیں کچھ سیڑھیاں نظر آئیں، جن سیڑھیوں کے پاس جب میں پہنچا تو میں نے دیکھا کہ ان کے اندر جانے کا رستہ کافی اچھا موجود تھا، لیکن آگے جا کے اندھیرا تھا اور کچھ پانی ٹائپ بھی مجھے نظر آ رہا تھا. سو میں نے اندر جانا مناسب نہیں سمجھا کہ پتہ نہیں اندر کس طرح کا رستہ ہوگا. اور سیڑھیاں خیر یہاں سے اندر کی طرف جا رہی تھیں. اب یہ سیڑھیاں کہاں جاتی ہیں؟ قلعہ روہتاس کے بارے میں یہ بھی کہا جاتا ہے کہ یہاں پہ ایسے رستے بھی موجود ہیں جو خفیہ رستے ہیں، دلی تک جاتے ہیں. اس کے بارے میں مجھے نہیں معلوم، لیکن یہاں پہ مجھے آنے کے بعد ایک چیز حیران کردہ محسوس ہوئی کہ اس نے مجھے حیران کیا کہ وہ یہ چیز تھی کہ یہاں پہ جو شاہی ایریا ہے، جیسا کہ آپ کے سامنے دیکھ سکتے ہیں کتنی خوبصورت جگہ ہے، یہاں پہ کیوں نہیں کوئی رستہ بنایا گیا؟ یہاں پہ نہ تو کوئی رستہ موجود تھا، نہ ہی کچھ. ہم اپنے جو مدد آپ پہ ہی یہاں پہ پہنچے اور یہاں سے جہاں پہ بھی ہم نے لگتا تھا کہ ہم گزر سکتے ہیں وہاں سے ہم گزر کے یہاں پہنچ جائے. تو اس جگہ کو آپ دیکھ سکتے ہیں، سامنے ہمیں سیڑھیاں نظر آتی ہیں جو کہ اس کی چھت کی طرف جاتی ہیں، اور اس کے بعد میں دوسری طرف بھی کیمرہ کرتا ہوں اور دوسری طرف بھی ہمیں کچھ اسی طرح کی سیڑھیاں نظر آتی ہیں. تو ایک سیڑھیاں وہ سامنے ہیں اور دوسری سیڑھیاں بیک کی طرف ہیں. یہ دونوں رستے اوپر کی طرف جاتے ہیں. تو یہاں سے ہم چلتے ہیں آگے اور سیڑھیوں کو دیکھتے ہیں تھوڑا سا کہ ان کی حالت کیسی ہے اور یہاں سے اوپر کس طرح کا کچھ نظارہ دکھتا ہے. سو ہم یہاں پہ آ چکے ہیں سیڑھیوں کے پاس. تو ہم یہاں پہ سیڑھیوں کو تھوڑا سا کنٹینیو کرتے ہیں. کنٹینیو کرنے کے بعد آپ دیکھ سکتے ہیں کہ وہاں سے قلعے کی ہم اوپر آ جاتے ہیں. تو وہ کمپلیٹ کر لیا حصہ. اب ہم آ چکے ہیں قلعے کے ایک لاسٹ دروازے کی طرف. اس دروازے کے بارے میں مشہور ہے کہ اس دروازے کو بادشاہ نے بند کروا دیا تھا، اس نے یہ سمجھ کے یا یہ کہہ کے کہ یہ دروازہ منحوس ہے. تو ہم اس کے اوپر چلتے ہیں. یہاں پہ جگہ تو نہیں تھی لیکن ہم تھوڑا سا جھک کر اندر آ چکے ہیں اور یہاں سے جو ہے کچھ تنگ سی سیڑھیاں ہیں. ہم ان سیڑھیوں کو کنٹینیو کر کے اوپر کی طرف چلتے ہیں. اس دروازے کے بارے میں کہا جاتا ہے کہ جب بادشاہ یہاں سے انٹر ہوا تھا تو وہ سخت بیمار ہو گیا تھا. جب وہ بیمار ہو گیا تھا تو اس نے اس دروازے کے بارے میں یہ بات کہی تھی کہ یہ دروازہ منحوس ہے، اس کو بند کروا دیا جائے. تو ہم اس کے اوپر آ چکے ہیں. یہاں پہ بھی کھڑے ہونے کی جگہ ہے اور اس کے ساتھ یہاں پہ بھی
کچھ شاید اس وقت یہاں پہ جو سیکیورٹی ہوتی تھی اس کو کھڑا کیا جاتا تھا، جو دروازے کی انٹرنس ہوتی تھی ان کی چیکنگ کے لیے لوگوں کو بھی کھڑا کیا جاتا تھا۔ تو ہم ونڈو سے دیکھتے ہیں یہاں پہ قلعے کا اختتام ہو جاتا ہے اور سامنے ایک کچھ پرانے وقت کی حویلی بھی موجود ہے، جس کا جو سکھ حضرات ہیں ان کے ریلیٹڈ ہے یہ حویلی، تو اس حویلی کو بھی آپ وزٹ کر سکتے ہیں۔ سو ہم یہاں سے باہر آتے ہیں، باہر آ کے میں آپ کو دوبارہ قلعے کا نظارہ کرواتا ہوں۔ تو قلعہ آپ دیکھ سکتے ہیں کتنا خوبصورت تھا۔ سو اب ہمارا سفر شروع ہوتا ہے نیکسٹ جگہ شاہی مسجد کی طرف۔ یہ وہ جگہ ہے جہاں پہ اس کے بارے میں کہا جاتا ہے کہ شاہی مسجد، اور ساتھ ہی اس کے جو انٹرنس ہے اس کو کہا جاتا ہے کہ شاہی گیٹ۔ تو شاہی گیٹ کے حساب سے میرے خیال میں یہ وہ جگہ ہوگی جہاں سے جو شاہی خاندان ہوتا تھا وہ انٹر ہوتا تھا، اور ساتھ شاہی مسجد جو ہے وہ شاہی لوگوں کے لیے ہی ہوگی۔ تو ہم اس کو وزٹ کرتے ہیں، ہمیں شاہی مسجد میں کون کون سی خوبصورت جگہیں دیکھنے کو ملیں گی۔ ہم آ چکے ہیں شاہی مسجد کے اندر۔ یہاں سے اندر آتے ہی ہمیں یہاں پہ ایک جگہ نظر آتی ہے جہاں پہ شاید وضو خانہ ہوا کرتا تھا، یا پھر میں کنفرم نہیں کہہ سکتا، لیکن اس کے ساتھ ہمیں اوپر جانے کی سیڑھیاں نظر آتی ہیں۔ جیسے ہماری مسجدوں میں ڈبل سٹوری مسجد ہوتی ہیں، یہ کچھ اسی طرح کی اوپر بھی پڑھنے کی نماز جگہ ہے۔ تو یہاں سے ہم انٹر ہو چکے ہیں مسجد کے احاطے کے اندر۔ یہ وہ جگہ ہے جو شیر شاہ سوری اور ہمایوں کے وقت کی شاہی مسجد ہے۔ سو ہمیں سامنے ایک دروازہ نظر آ رہا ہے جو کہ ایک روم ٹائپ جگہ، ہم اس کو بھی وزٹ کرتے ہیں۔ یہاں پہ آپ دیکھ سکتے ہیں کہ ماشاءاللہ سے یہ مسجد ابھی تک آباد ہے۔ بے شک اللہ پاک کے گھر ہمیشہ آباد رہتے ہیں، اور وہ گھر جہاں پہ اللہ پاک کا ذکر کیا جاتا ہے وہ بھی کبھی ویران نہیں ہوتے۔ سو ہم جہاں پہ انٹر ہوئے یہاں پہ ہمیں ایک روم ملا، اس کے ساتھ آگے بھی ایک روم تھا، تو آگے بھی ہمیں ایک روم دیکھنے کو ملا۔ یہاں پہ کچھ اس طرح کی جگہ بنی ہوئی تھی جن کو دیکھ کر مجھے محسوس ہوا کہ وہ جگہ ہوگی جہاں پہ قرآن پاک اور قرآنی جو بھی کتابیں ہوں گی، قرآنی اور پاک کتابیں ہوں گی، کہ پاک جو چیزیں ہوں گی وہ یہاں پہ رکھی جاتی ہوں گی، کیونکہ ان وقتوں میں ہاتھوں سے لکھنے کا جو ٹائم تھا، وقت تھا، ہماری طرح جیسے اب وقت ترقی کر چکے ہیں، ہمیں پرنٹ ہوئی چیزیں مل جاتی ہیں، شاید اس طرح کا نہیں ہوگا، ہاتھوں سے لکھ کر لوگ یہاں پہ رکھتے ہوں گے۔ جو بھی ہوگا آپ کو اس کمرے کا وزٹ ہو گیا۔ سو اب ہمارے سامنے آ چکی ہے یہ شاہی مسجد کی جو ایگزٹ پوائنٹ ہے، یہاں پہ ہم چلتے ہیں اور دیکھتے ہیں کہ ہمیں ان سیڑھیوں کے اوپر جا کے ہمیں کون سی لوکیشن اور کیسا نظارہ دیکھنے کو ملے گا۔ سو ہم سیڑھیوں کے اوپر جانا سٹارٹ ہو چکے ہیں۔ یہاں سے بھی کافی خوبصورت نظارہ ہمیں دکھتا ہے، میں آپ کو اس ونڈو سے دکھاتا ہوں۔ آپ دیکھ سکتے ہیں کہ قلعے کا نظارہ ہمیں کتنا خوبصورت نظر آ رہا ہے۔ سو امید کرتا ہوں کہ آپ سب کو میرا یہ ولاگ اچھا لگا ہوگا، آپ کی انفارمیشن میں بھی اضافہ ہوا ہوگا، اور جو چیزیں مجھے نہیں معلوم تھیں وہ آپ کو اگر معلوم ہے تو آپ کمنٹ سیکشن میں بتا سکتے ہیں۔ باقی انشاءاللہ اگر آپ سپورٹ کریں گے تو میں اس طرح کے مزید آپ سب کے لیے ولاگز لاتا رہوں گا۔ چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا۔ شکریہ، اللہ حافظ، اللہ نگہبان۔